प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। गौरी गिरिजा महारानी की जय। अष्टंगी नव दुर्गा भवानी की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। साहेब बंदगी। साहेब। साहेब बंदगी। साहेब। साहेब बंदगी। साहेब। सकल संत को साहेब बंदगी। साहेब। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद। पावन ग्राम के पावन माटी ला कोटि सहस्र प्रणाम हे, नमन हे, वंदन हे। इंतजार करना चाहिए। ओ लइका मन ल चुप्पे करा दे, चुप्पे च रहा। जे चीज पाए बर आए होबे ना, वो बिल्कुल नहीं मिल पाही, आपसी गोठियाबे। अब एती तेती ल बिल्कुल मत देख बहिनी, डायरेक्ट मोला देख। देखे म कइसे लगत हंव? अउ देहात लइका चोर बरोबर, लइका चोर बरोबर दिखत हस कहि दिस। वइसे मोर भेष यूट्यूब में देखहू त अलग दिखथे बहिनी हो। आवव मैं डायरेक्ट सबला सादर सत सत नमन वंदन करत सिर्फ अउ सिर्फ मैं भजन की ओर ले चलत हंव बहिनी। एकर बारे में बहुत अज्ञानी हंव। मैं आप सबला जगाए बर आहूं बहिनी। ए रामायण उहिचे, एमे कई पुरखा चल दिस, दुनिया से मर गे। ददक, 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 सात आठ झन, कई झन ददा मन मर गे। अब ए उहिचे। ए पत्ता धुंगिया सकथे, मगर शब्द ह धुंगियाने वाला नहीं। नहीं। सिर्फ समझना है। आइए, मैं आप सबसे निवेदन कर दूं, दोनों हाथ ताली बजाकर भजन करेंगे। चलिए, तैयार रहिए। हाँ, उछने वाला नहीं हो, भजन के साथ संगीत में जुड़ने की प्रयास करें। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 तुमन मत गाओ तो। गाथो त नहीं गाओ? बोलो श्री राम जय राम जय जय। बोलना बाबू। वाह। नहीं गाओ? बोलो श्री राम जय राम जय जय। अरे बाप रे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 स्फूर्ति खतम हो गई बहिनी। ईमान से मोला अच्छा नहीं लागत हे, फोकट आए तइसे लागत हे। खेत अच्छा माते रथे ना, त रोपा लगई ल बने टुप टुप बने बनथे। जोताई नहीं रहे त अंगठा पिराथे। माने बजाना बने इसे उठा के वो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 राम जय रघुनंदन जय सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। राम जय रघुनंदन जय सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। ताली मत बजाओ, दोनों हाथ जोड़ के माथ में नाओ, माथ में टेकान दोनों हाथ जोड़ के वो। अब का कहना चाहत हंव, दोनों हाथ ला जोड़ ले अउ माथ में टेका। कल्याण चाहत हस का, आनंदमय रहना चाहत हस का, मंगलमय रहना चाहत हस का? मैं कहत हंव त इसने कर ना वो, दोनों हाथ ला जोड़, माथ में टेका। तुझको मेरा प्रणाम है नाथ। तुझको मेरा प्रणाम है राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। गुरु माता गुरु पिता, गुरु माता गुरु पिता, गुरु देवन की देव। गुरु से चेला हो बड़ा करे गुरु का सेव। करे गुरु का सेव। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु पद, मंत्र मूलम गुरुर्वाक्य, मोक्ष मूलम गुरु कृपा, मोक्ष मूलम गुरु कृपा। दाई हो, सचमुच ये मानव के तन हम सबला मिले, हम सबला देखे थे ना, भगवान बहुत सुंदर बेस्ट तन बनाए हे मानव। मानव, मानव के मतलब बता दों बहिनी, मानव, मानव अउ दानव, देव दानव अउ मानव, सबसे बेस्ट मानव। हम मान कर चलेंगे तभी बन सकते हैं मानव, अन्यथा मानव नहीं। आज देखने के लिए मिलता है जहां भी जाओ दानव। एक बार जोरदार ताली, कहा था। अउ रात ज्यादा होथे तहन सब कवरेज क्षेत्र से बाहर हो जाथे। सुनत भर रथे आदमी। ए दुनिया में हमला भेजे हे ना, तो हमला मानव बना के भेजे हे। अउ ओकर बाद इंसान कथे। अरे इंसानियत क्या है जानथस? इंसानियत रथे ओला इंसान कथे। आज जहां भी जाओ देखे ल मिलथे, बस भर भर ले हाथ उठइया काफी, हाथ उठइया काफी। बहिनी हो, हमला बहुत सुंदर मानव बना हे। बड़ा भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा। बस अतकीच ला पढ़ के आदमी आईएए में अपन आप ला हीरो समझथे। यार, अतकीच ला पकड़ के ना आईएए में हीरो नहीं बन सकस। गोस्वामी जी लिखथे, साधन धाम मोक्ष के द्वारा, पाही न जेहि परलोक संवारा। ते संवारे के प्रयास कर। कहाँ संवरइया हे? वो तो एक दूसरा के पूरा टीका टिप्पणी में लगे हे। सो पर तत्व दुख पाई के सिर धुनि धुनि पछताए, काल ही कर्म ही ईश्वरी मिथ्या दोष लगाए। बहिनी, मैं प्रसंग बोलना चाहत हूँ। राजा दशरथ, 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 10 इंद्री ला अपन काबू में रखने वाला के स्थिति एक डाउन बतात हे। बनेच डाउन, एक आत कन नहीं। अइसना तो हमन ला होबे नहीं करे। अब वो सोचबे त एकर से ज्यादा बदतर होबो। पर एला कोनो समझ जबे नहीं। एतकी ला, ये रामायण ला लवो जलवो मत समझ, एकर एक एक अंक जो लिखा हे, एक एक शब्द लिखा हे, ये महामंत्र के ऊपर। पर वो भर भर अइसे हाथ उठाए, जाए के नहीं देखत हस तो जा सकत हस। कोचक मत कोई ल बहिनी, मैं इहाँ ल देखत। माँ कसम 1707 साल लग जाही, आज के तोल पाप जो लगही ते, ओल पुनः मोला फेर बलाबे तभे तोर पाप कटही। कोचकत हे, देखने में देखत हे कले। सुने ऐसे जा सकत प्रेम से, तोर ले कहाँ बंधन हे? बंधन तो मोर बर हे, एके घंटा गुरुजी, एके घंटा। निवेदन हे बहिनी, ये जगह तरे के जगह हे, अउ तरे के जगह में कोनो मरन भात होई नहीं ते जा खटिया मर, मोला कोई मतलब नहीं। सूतना मने, बोलो बोलो, सूतना मने मरना। अउ निवेदन कर दों, मरे के पहिली धरती के पाँव पर लो, भगवान धरती के पाँव पर के सुतत हों, उठा देबे बने बने, तौ पाँव परहूँ, अइसे कबे नहीं, त माँ कसम तोला मरने नहीं दे मोर पाँव परे के। अउ तो खावत हे, ढनगत हे, कहीं मंतर बताबे तेला धरना नहीं। अब मंतर मिलथे कहाँ? इहिंचे मिलथे, इहिंचे। राजा दशरथ के ऊपर इतना विचित्रता, ए प्रसंग हमला काय बताथे? प्रिय बचन मृदु सुनत नृप, चितयु आँखि उघारि। तलफत मिन मलिन जनु, सींचत शीतल बारि, सींचत शीतल बारि। विचार करके देख, तरिया में मछरी बहिनी, अब मछरी ला पानी ले निकाल दे, तहन देख ओकर तमाशा, देख ओकर तमाशा ला। ठीक ये उदाहरण बताथे। अब ये तड़पना ते राजा दशरथ के ऊपर मत देख, आज ये तड़पना हम सबके जीवन में, जहाँ जाओ देखाथे, मैं का सोचे रहेंव वो, का होगे वो हो, तोरे आय ले वो हो, मोर घर होगे रोह। बोल ना बहू, रोह वो हो, मोला खान भाथे वो हो, मोला मरन भाथे वो हो। त ये जतका भी होथे ना, ये हमर असावधानी हे। बोहो पद होथे नहीं, तहन हमर मन के दिमाग ह नहीं, बोहो बेकार हे। ते रखे रहे तोर सास ला? तोला पूछत हों, तोर सास ला कतका दिन रखे? तोर बोहो तोला रखही? ते रखे रहे तोर सास ला? कर मुर्दा रेंग जतिस कि ते कहेस, अब तोर बोहो तोला कहत हे। का होथे दुनिया? अउ एक मात्र गुरुजी, सिर्फ सत्संग के कमी, सिर्फ अउ सिर्फ सत्संग के कमी हे बहिनी हो। अब ये सत्संग के कमी की वजह से ना, आज देख तोर लइका तोर बात नहीं माने, बहू आत हे 2 महीना नहीं हे बंटवारा, सत्संग के कमी। जे नौकरी में नहीं हे वो नहीं हे, जेकर 1.5 लाख वेतन हे वो फांसी लगा के पंखा में मरत हे। का कमी हे? अरे पैसा नहीं हे, ओला मरना चाहिए। 1.5 लाख वेतन हे यार, अपन आप ला गोली लगा के मरथे। पेपर नहीं आय यार, पेपर तो देखा तो कैसे मुड़ी नहीं हलाव तुमन छोकरा जात मन। पैसा वाले हमसे अगर खुश रहते ना, तो माँ कसम, वो हमसे बहुत ज्यादा दिन तक जीते। पैसा वाले, पैसा से अगर सुख मिलता ना, बेटा से सुख मिलता ना, तो राजा दशरथ को तड़पना नहीं पड़ता। सज्जनों, याद रखना, ये जीवन सिर्फ हमको तड़पने के लिए मिला। आओ, एक भजन हम सबला चेतावनी भजन संकेत करथे। बोल सियावर रामचंद्र के। दाई हो, थोरे हे के बहुते रोथस काबर, जस बोवे तस लुवत हस। लाखड़ी बोहस त लाखड़ी लुबे का, चना कहाँ फरही? लाखड़ी उतेरे त लाखड़ी नहीं होही त का होही? थोरके के बहुते रोथस काबर, जस बोवे तस लुवत है। जननी में करम ला दोष लगाथस काबर, जननी में दूध ला दूहत है। गाय के गलती हे, गाय के गलती हे, 5 लीटर दूध भरे हे थन में, मगर दोहत का में हस? चन्नी में। बाँची एक आध का? बाँची? बाँचने वाला नहीं। दूध का में दोहत हस, पात्र के ख्याल कर। सुनत हस, सुने बर हस ना? कहाँ जात हस बहिनी? रामायण सुने बर। सुनत हस ना? सुन सुन के पूरा सुन हो गे। चल न रामायण समझे ल जाबो, अइसे कहिके का होही, अइसे नहीं। सत्संग कीर्तन में ध्यान ही नहीं देवे, चेती हे चुगली चारी मा। कतको झन रामायण सुने ल आए रथे टीकाराम गुरुजी, ह फुसुर फुसुर गोठियाथे। ओकर घर बंटवारा होइस त ओकर डोकरी ल कइसे करिस कथे आगा। पाछू में बइठे रथे ते मन। ओकर घर बंटवारा होइस कथे त ओ डोकरी ल नइ राखिस त मर जतिस बने भइया। अच्छा, ओकर से तोला के परसेंट फायदा हे? ते गोठियात हस ना, तो ए रामायण सुनस तेकर ला गोठिया ना। सत्संग कीर्तन में ध्यान ही नहीं देवे, चेती हे चुगली चारी मा। रथिया रथिया धनवान फिरे, गाये चिकारा डाढ़े मा। गाये चिकारा डाढ़ी। अरे वो धनवान से अच्छा वो चिकारा बाबा है, जो दाढ़ी बढ़ाकर पैदल कंडिल अरोकर भजन गाते हुए दो चार गांव को घूम लिए और शीतला में जाकर जमीन पे सो गए और प्रेम से उसका नींद पड़ गए। धनवान को पूछो, रात में आराम नहीं करते, रात को गाड़ी चलते हैं। बताइए, सुख किसको कहते हैं? प्रथम सुख निरोगी काया, दूसर सुख धन संपत्ति माया, तीसर सुख पतिव्रता नारी और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। हाथ उठाइए, किसके घर है? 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 कहाँ है? धन से अगर सुख मिलता सज्जनों, तो ये धरती में धनवान ही बहुत दिन देर तक जीते, गरीब तो पहले से मर जाते। और बताओ, आज ये दुनिया में हमला देखे ल मिलथे बहिनी हो, ये दुनिया में देखे ल मिलथे। चेत तो कोई अलग रथे ना, चेतन काबर नहीं। तन कहीं और है और मन कहीं और है। भगवान ल पाए बर आहा तो भगवान मिलही कइसे, तेकर प्रयास कर। डायरेक्ट भगवान इतना सस्ता नहीं कि तोर घर में आ जाही, तोर हृदय में आ जाही। दोनों हाथी में ढेरा डोरी आटे, दोनों खांदी में खेले नाती मन। अरे राम कहो या श्याम कहो, संसो में नाचथे आँखी मन। एती ढोरा डोरी, दोनों झन नाती हे, गोलू अउ पिंटू। कहाँ से मिलही राम? राम ला पाए बर बहिनी समर्पण के जरूरत हे, त्याग अउ बलिदान के जरूरत हे। मनसा वाचा कर्मणा, मन भी अच्छी होनी चाहिए और वचन भी अच्छी होनी चाहिए और हमारी कर्म भी अच्छी होनी चाहिए। भगवान के घर में देर है मेरे दोस्त, जीवन में याद रखना अंधेर नहीं है। बोल सियावर रामचंद्र की। मन मन गुनत रहिबे ओ दाई। मन मन गुनत रहिबे गा भाई। आवन ध्यान से सुनन, ये हमारा मुड्ढा ल देख, चेतौनी हे, चेत जा। बइठी के खटिया म रात दिन रोवत रहिबे। बेटा, अरे, नींद नइ पड़त रे, गोली खाव तो बोले। कइसे चक्कर असन लागथे बेटा? मन मन गुनत रहिबे वो दाई। बइठ के खटिया मा रात दिन गुनत रहिबे, मन मन गुनत रहिबे ओ दाई, बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। मन मन गुनत रहिबे। ए भाई, खटिया मा रात दिन रोवत रहिबे। ये बहिनी, मोर डाहर ला देख दाई, मत गोठिया। बइठ के खटिया मा रात दिन गुनत रहिबे ओ दाई, बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे भाई, बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। ए बहिनी, आज राजा दशरथ तलफत हे। बस वही हमर सबके घर में हे। मन मन गुनत रहिबे साहेब, मन मन गुनत रहिबे मालिक। बड़े बड़े गौंटिया ला देखेन भाई, बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। मन मन गुनत रहिबे भाई, बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। मन मन गुनत रहिबे ओ दीदी, बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। मन मन गुनत रहिबे, बइठ के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। अरे खेली गंवाए लइका बनला, सुरता ओकर भुला गे, सुरता ओकर भुला गे। आज खेली गंवाए लइका बनला, सुरता ओकर भुला गे, सुरता ओकर भुला गे। आई अइसी जवानी जाला बरोबर, मया मा लपटा गे, मया मा लपटा गे। बहिनी हो, वा रे मया। राजा दशरथ तलफत हे ना, बेटा के नाम से हमला भी तलफना हे। चौथापन जब आही दीदी, तनहा होही झांझर, तनहा होही झांझर। अरे कान के बहरा, आँखी के अंधवा, टूटही चारों जांगर, टूटही चारों जांगर। कान बंद हो जही बहिनी, आँख देखना बंद हो जही बहिनी, दोनों हाथ चलना बंद, दोनों पैर चलना बंद। वो दिन कोनो बेटा ला कबे बेटा जगन्नाथ जातेंव गा, वो दिन कबे बेटा ला रामायण होथे सुने जाहूं गा। कोन लाही? अरे बने रहे वो दिन तो तैं गुटखा खा के ठेला में बिता दे ना। कतको आदमी धोखा रथे धोखा। अरे यार, भजन करना, रामायण सुनना, ये सयानों का काम है। हम तो अभी पट्ठा जवान है। ये कितना बड़े धोखा है लोगों का, बताइए। आज रोड में देखो ना, तो हमारे माँ बाप घर में बैठे हैं, जवान बेटा एक्सीडेंट, मौत के घाट उतर रहे हैं। चौथापन जब आही वो दीदी, तन्हा होही झांझर, तन्हा होही झांझर। चौथापन आही रे भाई, तन्हा होही झांझर, तन्हा होही झांझर। ये कानी के बहरा, आँखी के अंधवा, टूटही चारों जांगर, टूटही चारों जांगर। कान के बहरा, आँख के अंधवा, टूटही चारों जांगर, टूटही चारों जांगर। मन मन गुनत रहिबे वो दाई। अरे राम राम। मन मन गुनत रहिबे वो बहिनी, बैठी के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। मन मन गुनत रहिबे वो बैठी के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। मन मन गुनत रहिबे गा भाई, बैठी के खटिया मा रात दिन रोवत रहिबे। मन मन गुनत रहिबे वो, बैठी के खटिया मा रात दिन। पीला बत्ती जलवा दों का गा? इंतजार करे हो ते हिसाब से समझ में कोई बात नहीं बहिनी हो। जाते जात एक ठी बात का मोर ख्याल रखो, मैं भी अच्छा से बात बताने वाला। कोई बात नहीं बहिनी, चल दिस ततका चल दिस, मोला उदास लगथे इसने देखथों तो। जे जगह तरे के जगह रथे ना, वो जगह इसने होना है। सिया रामचंद्र जी गहे सिया से राम, यहाँ ऐसा कलयुग आएगा रा, हंसी चुगेगा दाना दुगना रामा, अरे कौआ रे मोती खाएगा रा। दाई हो, धरी धीरज उठ पैठ बुआलो, अउ कहा सुमंत्र कहा राम कृपालो। सुमंत ला पूछथे, कहा लखनु कहा राम सनेही, कहा प्रिय पुत्र बधु वैदेही। ए बात नवा नो हे बहिनी, सब जानथव। पर कोनो कोनो ससुर कोनो बेटा के अउ कोनो बहू के याद करे ना, तो ए हरे सच्चा प्रेम। सत्य प्रेम करने वाला ही बेटा अउ बहू के ख्याल रखथे। याद रखना, जेकर अंदर में प्रेम नहीं रहे, वो अइसने पूछ देथे। होही कोनो कर गा, नहीं होही त आही त आही, नहीं त मत आही। कभी सच्चा प्रेम करके देखे हस? नहीं देखे हस। आज प्रेम के नाम से राजा दशरथ तड़प तड़प के, जब सुमंत आइस छोड़ के, तो कितना प्यार से पूछत हे, बहिनी हो, आज हम अपन जीवन ला पूरा बेकार कर देत हन। कमात तो हन, पर खाए के ढंग ला नहीं जानत हन। आवन ये भजन संकेत करथे। बोल राजा रामचंद्र की। ताली बजा के भजन करेंगे। भले गारी दो तो। खुद कमाया धन को यारी खुद नहीं खा पाओगे। खुद कमाया धन को खुद नहीं खा पाएगा, खुद नहीं खा पाएगा। राजा दशरथ इतना तकलीफ हे ना, ओकरे जैसे हम सबके जीवन में होना है। खुद कमाया धन को खुद नहीं खा पाएगा। अब ओ पार ला दाई मन जानत हे। चलो तैयार रहो। खाली हाथ आए हैं और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आए हैं, खाली हाथ जाएगा। अरे खुद कमाया धन को, बड़े बड़े पैसा वाला, मोटर बंगला कार, मर गया, सब हो गया। बोलो बोलो, मोटर बंगला कार, मर गया, सब हो गया बेकार। खुद कमाया धन को खुद नहीं खा पाएगा, पाएगा। खाली हाथ आए हैं और खाली हाथ आए हैं, खाली हाथ जाएगा। 4 दिन की जिंदगी और 4 दिन की मेले है। 4 दिन की मेले है, 4 दिन की मेले है। अब वो एकदम कठिन नहीं है दीदी, गा तो सही। ओहो, मत गोठिया बे। 4 दिन की जिंदगी और 4 दिन की मेले है। 4 दिन की मेले है, 4 दिन की मेले है। आया है अकेले, जाना भी अकेले है। जाना भी अकेले है, जाना भी अकेले है। चलो, एक एक लाइन ही काफी है। 4 दिन की जिंदगी और 4 दिन की मेले है। आया है अकेले और जाना भी अकेले है। अरे पेड़ लगाया बबूल का, ओ, तो आम कहाँ से आएगा? चलिए, तैयार रहिए, दोनों हाथ ऊपर उठाइए, उठा, उठा, उठा। और यहाँ पे जितने लोग जिंदा होंगे, जरूर दोनों हाथ ऊपर उठाएंगे। मजबूर कर देते हो तो मैं क्या करूं? यहाँ पे जितने लोग जिंदा होंगे, माने जरूर दोनों हाथ ऊपर उठाएंगे। अब बीच बीच के मन हो, नी जियाथे। ओए, खाली हाथ आए हैं, खाली हाथ आए हैं। खाली हाथ आए हैं, खाली हाथ आएगा। सोच ले बंदे, आज क्या करना है, आज क्या करना है, आज क्या करना है। आज नहीं तो दीदी, कल तो सबको मरना है। कल तो सबको मरना है, कल तो सबको मरना है। आज लोगों को डर है मौत का। आज लोगों को भयभीत है मौत का। अरे तू बॉम्बे भी चले जाएगा तो तेरे साथ मौत जाने के लिए नहीं छोड़ेगा। याद रखना, जिस दिन हम इस धरती पे आए हैं, उसी दिन से हमारा मौत पीछे कर रहे हैं। सोच ले बंदे, आज क्या करना है, आज क्या करना है, आज क्या करना है। आज नहीं तो दीदी कल तो सबको मरना है। कल तो सबको मरना है, कल तो सबको मरना है। ते जहां भी जा, मौत कभी किसी को छोड़ने वाला नहीं है। कर भजन प्रभु का, ओ, ए दुनिया में तरे के सिर्फ एके उपाय हे। अउ हम सब जानथन का का काम करथे तेला, हम सब जानथन, नहीं जाना? आगी म हाथ ला डारही, जे आदमी आगी म हाथ डारही गुरुजी, वो निश्चित तौर पे जरही। अरे एमबीबीएस डॉक्टर का बेटा क्यों ना हो जाए, मोनोकोटोल पीही मने मरही। बोलो, बोलो, बोलो। मरही। आगी म हाथ डारही मने जरही, जहर पीही मने मरही, अउ भजन करही तो भवसागर से तरही। त नी तरना हे वो, तरना हे ना, तो तरना हे तेकर लिए कइसे का करूँ, नहवान में आओ तो ऐसे बैठे। भगवान ला पाना चाहत हस ना, एकदम प्रसन्न हो जाओ। स्माइल और स्फूर्ति, ये जीवन का आईएमपी जी है। कर भजन प्रभु का, ओ, ये दुनिया से तर जाएगा। चलिए, जिसको जिसको तरना है, निवेदन है, स्वीकार करिए मेरी वाणी को। ए, खाली हाथ आए हैं और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आए हैं और खाली हाथ जाएगा। ए, खाली हाथ आए हैं और खाली हाथ जाएगा। बोल राजा रामचंद्र की जय। राजा दशरथ के अंदर बहुत सा, सिर्फ और सिर्फ ओनली दशरथ के ही चर्चा, ओनली दशरथ। राम पाना तो सब जानथे, पर दशरथ बनना कोई नहीं चाहे। कतका प्रयास करे के बाद भगवान ओकर घर में आए। बहिनी, कतका युग तक के तपस्या नहीं करिस, अउ तपस्या भी करिस। आज दुनिया में बेटी अउ बेटा ला पाए के नाम से दाई अउ ददा मन कितना प्रयास करथे। डॉक्टर जिसने कही वइसने करी, डॉक्टर जिसने कही वइसने करी, बैगा जिसने कही वइसने करी। अभी तो पूरा गांव गांव पशुपतिनाथ वाला चलत हे, चलत हे नहीं? पशुपतिनाथ। हमर चौथा परत हे बहिनी, पशुपतिनाथ उपासक, हाँ, भारी अच्छा करत हे। हमरे पारा के बगल वाले, हमर घर संग तोर फूलदाई संग गोठियात रहे, हमर यहाँ तोर फूलदाई संग मुड़ी ल तक नहीं हलास। अउ हमर चौथा परत हे, मौरहीन हमर हे। हाँ, अब मैं लोग पूछ परे, भौजी के नत्ता हे। अब भैया ल खाय ल दे हस या, खाय ल दी, ओला हेर के खाबे का, मोर दिमाग खराब हो जाथे, अइसे कहथे। हाँ। अब पशुपतिनाथ के उपास बने फायदा हे। श्रीमान ला हेर के खाबे के, हेर के खाबे के, अपन गुड्डू के पापा ल गा। अब वो दूसरा, मैं उपास हों बहिनी का, कभी फायदा नहीं हो, याद रखना बहिनी, निवेदन करता हूँ। ओरिजिनल नाथ क्या है, इसके बारे में आप समझिए। आज दुनिया चमत्कार को नमस्कार करे टीकराम गुरु जी। अभी किशनपुरी के बारे में सब सुने हो, पिथौरा से कितने लोग यहाँ के लोग गए हैं, कितने लोग गए हैं? हमारे तरफ तो भाड़ में सर चल रहे थे, बहुत ज्यादा, बहुत, इतना, इतना लोग जा रहे हैं और कई लोग जाते जाते टकरा कर, कईयों झपा कर इस दुनिया से चले। चमत्कार को नमस्कार। मैं तो कोनो कोनो गांव पैसा लिखे नहीं देखों नहीं, मोर रामायण बर गा तो पैसा कमाए वाला भजन गा देथों। चमत्कार को नमस्कार करो। ऐ मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा। लिखत पीछे लागथे। लाइट माइक पब्लिक के हिसाब से पैसा के रे 7-8 हजार सोचे हमें। हाँ, सोचे है ना। लिखत देखत हो, अब 10-10, 5-5 चला पीछे लागथे। ऐ मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा, सिर्फ 10 रुपया दोगे तो कल 10 लाख मिलेगा। जिहाँ पैसा नहीं लिखत रहे ना, नहीं देत रहे, तिहाँ एला भजन लगा देने का। अउ पैसा के मारे बौछार हो जाथे। वो 10 रुपया काबर देथे पता है? 10 लाख के चक्कर। जिहाँ पैसा नहीं मिले, तिहाँ मोला बलाओ कथों मैं। जिहाँ नहीं दे धरे नहीं गुरु जी, वहाँ मोला बला के लेके था। अब बस चमत्कार को नमस्कार। लिख रहे बाबू बढ़िया लिख तरीका से। 10 लाख के चक्कर में मैं बॉम्बे जात रहा हूँ, ईमानदारी से मंच में, वाराणसी गुरुदेव के साथ बॉम्बे चौक में 8 दिन। जब नागपुर में गए तो इतना भीड़, इतना भीड़, वो सूरदास बाजा ल रोए रहा। अउ ओकर मैडम ऐसे घेंच में रस्सी ल बांध के ऐसे झींकत रहे, अंधरा रहे बाबू। अउ ओकर पैसा कमाए के स्टाइल देखे मैं, मैं देखत रहा हूँ, बाप रे बाप, पैसा, इतना पैसा, इतना पैसा। अउ ओ सूरदास गात हे एकदम। अब सूरदास पैसा कमाए के चक्कर में का नहीं करे आदमी, का रहे का नहीं रहे, करिया चश्मा लगाए रहे, जहाँ पाए से नीचे रहेंगे। ऐ मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा। अब एकदम मिटकाए सीन करतिस, बाजा ल अइसे करतिस हो। सिर्फ 10 रुपया दोगे, तहन ओकर मैडम तुरंत कतिस लेडीज आवाज में, कल 10 लाख मिलेगा। वह एकदम सुअर में बोलेगा, कल 10 लाख मिलेगा। बाजा बम, आदमी के शरीर एकदम पिघल गे गुरुजी, इतना पिघले, इतना पैसा, इतना पैसा, बाप रे पैसा, एक डलिया पैसा, एक डलिया पैसा। एक संगवारी सन बैठे रहा साइड में, मैं ला कहूँ यार, मैं के झन हूँ, मैं के झन हूँ, कइसे करूँ, पैसा ल देखत हों, माँ कसम भयंकर देख मरी आत मोला। करिया चश्मा तोर कर हे, लगा के चालू करों का? तब मोर श्रीमती इतनी आहे, तोर फूलदाई रतिस ना चालू करतेंव मैं। कहाँ बॉम्बे जातेंव, कहाँ बॉम्बे के चक्कर, एक भजन का पैसा ही पैसा। 50 वाली मन देखत हे मुटुर मुटुर। सिरिफ 10 रुपया कथे दई, हमन का करबो अइसे। तहन ओ सूरदास के बाई ल कथे, बहिनी चिल्लर देबे का अइसे। तहन ओहू तो एकदम चालू रहा। नहीं, नहीं देनी चाहिए। अब ओ तिल नहीं बता के सूरदास के कान में जाके कथे, "एक पैसा के टारगेट ला बढ़ा, पैसा के टारगेट ला बढ़ा।" अब वो सूरदास सुन डरिस, 50 ला बोल, 50 ला। गुलबंद वाली मन नहीं दे, बाँचे चिल्लर नहीं। तहन फेर वो गा दिस, "ऐ मेरा सुनने वाले, कल तेरा भी सुनेगा।" टारगेट ला बढ़ाए, 85 रुपया दोगे, 50 लाख। याद रखना, न किसी को 10 रुपये देने से किसी को 10 लाख मिलेगा और न किसी को 50 रुपये देने से किसी को 50 लाख मिलेगा। माँ कसम, कोनो अइसने मिलतिस नहीं, त कोन काकर घर रोपा लगाए जातिस? 10 रुपये दे दे, 10 लाख मिल गए, चार मंजिला उठा। चमत्कार को नमस्कार कर रहे हैं लोग। सज्जनों, याद रखो, ये जो जीवन है, हम सबला जोड़े के प्रयास करथे। समय, मैं नहीं सोच रहे हूँ अतका देर तक तुमन ला बैठे के, ईमानदारी से कहत हूँ भाई, बिल्कुल नहीं सोच रहे हो। आवन एक भजन के पुनः आनंद लेथन। सिया रामा रघुराई भजो रे भाई, सिया रामा रघुराई गा भाई। रामचंद्र की जय। ए भजन हे बहिनी हो, थोड़ा बढ़िया झूम झूम के गा दो, हैं। तूने आजा बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। तूने आजा बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। अरे माटी का गा भाई, माटी का। ए शरीर सिर्फ माटी ए बहिनी, ईमान से मरे के बाद एकर कहींच काम नइ आय वो। आज ह ताजा बनाथन देखत हस नहीं। बोकरा के खांटी मरे के बाद भी हम हुनराथे। एक आध झन दाऊ मन के चमड़ी खड़ा के रखथे बाजा बनाय के, बिल्कुल खइता सबसे बेकार मइनसे। तूने आजा बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। हरि बोल। हरि बोल। काबर बनाए ये तन ला दाई, अउ काबर बनाए ये में जान ला, काबर बनाए ये माटी ला मालिक, अउ काबर बनाए दोनों आँख खिलौना माटी का। अतकीच में तोर जीवन संवर जही। तोला दिन अउ रात सुने के जरूरत नहीं है। ते अपन आप ला जाने के प्रयास कर, मैं कौन हूँ और ये जगत क्या है, इस जगत के बीच में मेरा और इस जगत का संबंध कैसी होनी चाहिए। आज देखत हस, जेती जात हस तेती दाई मन के स्थिति ला, ककरो बहू हस ते बहू बन के देखा ना, बहुरानी बन के देखा, वो जेती जात हस तेती, ऐसे नहीं है। छत्तीसगढ़ के दुलौरिन बेटी कथन गुरुजी, भारत की सांस्कृतिक नारी कथन बहिनी, मोला कोई मंच में कहे के इच्छा नहीं हो। हाँ, हाँ, मिट्ठू राम देखता है, तुरंत बोलता है, व्यवस्था करना। ए दे, वो नोनी बर जोरदार ताली बजा। त वो तो जिहाँ जाबे तिहाँ अच्छा दिखथे। तूने आजा बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। ए, आजा बनाया गुरुदेव, खिलौना माटी का। भक्ति करे बर ये तन ला बनाहे वो, मुक्ति पाए बर जान ला। चरनी झुके बर ये माथी ला बनाहे। आँखी ला बनाहे पहचान, खिलौना माटी का। अगर आँख नहीं होता तो ना हमें किसी के ऊपर लाचारी होता, ना व्यभिचारी होता, ना हमसे कोई खराबी होता। ते बने करे राम मोला अंधरा। कितना जोरदार गाना। ये दुनिया के भगवान मैं उहिल समझता। जेकर आँखी नी दिखे, ओकर से बढ़ के भगवान मोला दुनिया में कोई नी दिखे। जेकर कान नी सुनाय, ओकर से बड़े भगवान मोला दुनिया में कहीं नी दिखे। कारण वो काकरो चुगली नी करे, काकरो सुनबे नी करे। वो बहुत बेस्ट हे, वो बहुत जोरदार हे बहिनी। जेकर आँखी नी दिखे, काबर वो काकरो ट्रक ला देख के जलय नहीं, काकरो कार अउ बिल्डिंग ला देख के ना देखमरी नी मरे। हमारा आँख है, क्या कर रहे हैं? ये साल तो घर ला घलो बनिस कथे रे भइयो मन ला। अब टूरा मन के बिहाव करिस कथे, फेर 2 एकड़ अउ खेत ले डरे कथे या। एला कोन कथे? एला कोन कथे? जेकर आँखी दिखथे, ते कथे। त आँखी ल ओकरे बर बनाए हे। अरे, ओकर किस्मत के चीज हे। अभी यहाँ तो गुरुजी बहुत बेस्ट बात बोलिस, है ना? ये जीवन में जो मिलथे ना, वो किस्मत के सिवाय और किसी को मिलने वाला नहीं है। काबर बनाए तोरे मुँह ला दाई, अउ काबर बनाए दोनों कान ला, काबर बनाए दोनों गोड़ ला मालिक, काबर बनाए दोनों हाथ खिलौना माटी का। अउ बताओ, भजन सुने बर तोर कान ला बना हे, अउ मुँह बना हे गुणगान बर। चरण बना हे तोरी तीरथी करे बर, हाथ ला बना हे करे दान खिलौना माटी का। तोर जीवन के कल्याण ये हाथ से हो सकथे भाई। ते तो ये हाथ से सिर्फ भाई की दबाना सीखे हस। ते तो ये हाथ से ककरो बिल्डिंग में चढ़ के देखे ल मिलथे, चोरी करे बर सीखे हस। अरे, ये हाथ से कल्याण करना है तो जीवन में दान कर दे भाई, ये जीवन के तोर कल्याण हो जाही। दुनिया जब बनाया गुरुदेव खिलौना माटी का। ये शरीर ला माटी के हे ना, ये काया माटी होही वो, ये काया माटी होही जी, एकर का भरोसा दाई माटी होही ना। ये माटी होही ना, काया माटी होही ना, एकर का भरोसा भाई माटी होही ना। एकर का भरोसा काया माटी होही ना, एकर का भरोसा काया माटी होही ना। हरि बोल। काया माटी होही वो, काया माटी होही ना, एकर का भरोसा काया माटी होही ना। सियापति राम चंद्र की जय। भया हूँ बिकल बरनत इतिहास, राम रहित धिक जीवन आस। सो सुनि राखी करबी मैं कहा, जेहि न प्रेम बनु मोर निबाहा। मोर राम नहीं है। सज्जनों, जीवन में जिसके अंदर राम है, उसी के जीवन में आराम है। जिसके अंदर राम नहीं है, उसका जीवन पूरा पूरा हराम है। राम के बिना जिंदगी ला व्यर्थ बताहे। तलफाथे बहिनी, अतेक तलफाथे। कौशल्या ला तीर में बला के कथे, कौशल्या, राम के 14 वर्ष के बनवास होय के कारण जानथस? तैं जानथस कौशल्या? कौशल्या कथे, नहीं जानों प्राणनाथ। पगली, मैं आज तोला बतात हंव, मैं आज तोला बतात हंव कौशल्या, सुन। एकर 14 वर्ष के बनवास होना, अब मोर तड़फना के कारण ना अयोध्यावासी हे, ना तें हस, तीनों रानी में कोनो हे, ना ए दुनिया में कोई हे, हे तो ये राम के 14 वर्ष बनवास होना और तड़पना, इसका कारण सिर्फ मैं हूँ, मैं हूँ। काबर? अब समझ जाओ, मैं हरों। राजा दशरथ अपन हाथ से भांचा के प्राण ले, राजा दशरथ अपन भांचा के धोखा से प्राण ले हे। धोखा का मतलब, आज हम जानबूझ के गलती करथन, अरे यार कुछ नहीं होगा। राजा दशरथ ला नहीं छोड़े हे भाई, तोला मोला छोड़ही यार। जीवन को अच्छा जीना सीखते हो तो मेरा साहेब का वाणी जरा ख्याल करना। कबीरा खड़े बाजार में सबसा मांगे खीर, और ना काहू से दोस्ती और ना काहू का बैर। बुरा न देखा मैं चला तो बुरा न मिलहा कोय, यार जो दिल खोजूं मैं आप में तो मुझसा बुरा ना। फिर देखे जिंदगी के आनंद। अरे क्या सोया उठ जागो मन मेरा, आया भजन का रे। काय सोया उठ जागो मन मेरा, आया भजन का बेरा रे। आया भजन का बेरा रे बंदे, आया भजन का बेरा रे। अरे आया भजन का बेरा रे। समय बहुत कम हे, मोर कर नहीं, सब कर। लटपट बाँचे हे ना, कोरोना ल बाँच गेन तभे बाँचे हन का? नहीं देखे था टीवी अउ व्हाट्सएप के माध्यम से, मइनसे मन ला कोकलेन ह जोर के ट्रक में जोरे, अउ रेती मुरुम ला उलथे तइसने समुद्र में लेके उदे मुर्दा मन। का मोर घर होही अउ मोर गांव होही तब समझबे? देखे एक बात सतर्क ध्यान दे। क्या सोया उठ जागो मन मेरा, आया भजन का बेरा रे। पत्थर चुन चुन महल बनाए, लोग कहे घर मेरा रे। पत्थर चुन चुन महल बनाए, लोग कहे घर मेरा रे। लोग कहे घर मेरा रे। ईंटा पत्थर और छड़ सीमेंट का मकान हम अपना कहते हैं। उसमें तुम अपने आप को मत टिका कर रखना, वो तेरा ओरिजिनल घर नहीं है। ओरिजिनल घर है तो ये हमारा तन है साहब, ये तन है ओरिजिनल तन, हमारा ओरिजिनल घर है, और ओरिजिनल धन हमारा ये दोनों नाक का जो श्वास है, ये है। हम तो मोटर बंगला कार को अपना धन समझते हैं, पूंजी समझते हैं, पैसा समझते हैं। नहीं, ओरिजिनल घर तो ये तन है और ओरिजिनल पूंजी तो हमारा श्वास है। क्या सोया उठ जागो मन मेरा, आया भजन का बेरा रे। दादा बाबा भाई भतीजा लोग कहे घर मेरा रे। दादा बाबा भाई भतीजा लोग कहे घर मेरा रे। अरे लोग कहे मेरा रे। दादा भी कह रहा है ये बिल्डिंग मेरा है, बाबा भी कह रहा है ये बिल्डिंग मेरा है, पर संतों का कहना है वो घर किसी का नहीं है। पहले उसमें और कोई था, वो चला गया, हम हैं, हम भी चले जाएंगे और कोई आ जाएगा, किसका हुआ? तभी तो संतों कहते हैं क्या, पड़ा रहेगा महल अटारी, पड़ा रहेगा महल अटारी, ए, महल अटारी, महल अटारी। कोई नहीं है तेरा रे, कोई नहीं है तेरा रे। कोई नहीं है तेरा रे, कोई नहीं है तेरा रे। बहुत अकन उठ दिस गा, सबेच ला पसंद नहीं आय, जबकि ये भजन से इंसान पूरा पूरा जग सकथे। क्या सोया उठ जागो मन मेरा, आया भजन का बेरा रे। सोया उठ जागो मन मेरा, आया भजन का बेरा रे। स्वार्थ के यहाँ साथी जगत में कोई नहीं है भाई तेरा रे। स्वार्थ के यहाँ साथी जगत में कोई नहीं है तेरा रे। स्वार्थ के यहाँ साथी जगत में कोई नहीं है भाई तेरा रे। स्वार्थ के यहाँ साथी जगत में कोई नहीं है तेरा रे। अरे कोई नहीं है दाई तेरा रे, कोई नहीं है तेरा रे। ये दुनिया पूरा स्वार्थ है मेरे दोस्त, ये दुनिया पूरा स्वार्थ है। मैं पैसा कमा कर ला रहा हूं तो मेरी श्रीमती कह रही है मेरा श्रीमान आ रहा है, बच्चे लोग दौड़ते हैं। मोर घर दू झन नाती हे, घर में रहूं ना, वो दिन अपन दादी करा नी रहय, दौड़े दौड़े मोर करा आय। ओमन ला पूरा पता है, आवक का केंद्र हाँ, नहीं कर रहा है ना, अपन पापा कर रहा है ना, अपन दादी कर रहा है। घर में रहेंगे तो दिन टूरी टूरा दोनों जन। ओमन ला पता है, पैसा यहाँ मिलता है। आवक का केंद्र बिटोरा, जिस दिन आना बंद हो जाएगा, निश्चित बता रहा हूँ, मेरे से नहीं, आज ये पूरा दुनिया है। एक मास्टर रहे गुरुजी, अउ मास्टर हे ना, अपन धर्म पत्नी के बिकट बड़ाई करे, बिकट। पत्नी देखथंव तो मोर हे यार, अइसे कहे। जगह जगह गोठियाय। एक दिन मोर कर गोठियाइस पान ठेला में। मैं कहेंव, "अरे राम जी," से कहेंव, "काय?" से, "ते सब जगह गोठियाथस, ते गोठियाथस, अब मत गोठिया यार।" "नहीं, मोर पत्नी एक नंबर भाई, माँ कसम, मोर मास्टरिन अइसे कहिस।" "कसम घलो कहिस?" मैं कहेंव, "संसार के पत्नी एक नंबर नहीं, कइसे तोर पत्नी एक नंबर हे, ते जान," कहेंव मैं। "काकरो पत्नी एक नंबर नहीं हे, तोर कइसे एक नंबर हे?" ओला ते जान," कहेंव। तब बताइस दिल के बात। माँ कसम, वो दिन लाइन बंद हो गे भाई, खाना खात रहेंव, त मोर पसीना आवत देखिस ना, त अपन लुगरा के पल्लो में से धुकिस, किहिस। अइसे धुकत, धुकिस, देखिस ही। बस अइसे कहिन, "हाँ यार, पसीना नइ आन दे, लाइन बंद हो जथे, त वो मोला धुकथे नींद के परत हे।" मैं कहेंव, "राम जी, ये तेरा बात कर रहे हुए पूरा पूरा धोखा है, वो तोला नहीं धुके यार, ते गुरुजी अस ना, पुराना रेगुलर टीचर अस, ये बता तोर वेतन कतका?" अइसे कहेंव नी, त 90,000 हे कि बाप रे। मैं समझ गेंव राम जी, वो तोला नहीं धुके पगला, 90,000 ला धुकथे। स्वार्थ के यहाँ साथी जगत में कोई नहीं है भाई मेरा रे। कहत कबीरा तो भाई सादा, तो भाई साधो, सुनो भाई साधो। जंगल होगा डेरा रे, जंगल होगा डेरा रे। जंगल का मतलब शमशान घाट। हम सबला जाना है। राजा दशरथ की सेम गति हो गे बॉस, वो मुश्किल है, तड़पत हे, तड़पत हे, तड़पत हे, एकदम अंतिम समय। सबला तो जाना है। क्या सोया उठ जागो माता मेरा, आया भजन का। सोया उठ जागो माता मेरा, आया भजन का मेरा रे। आया भजन का मेरा रे। आया भजन का मेरा रे। सियापति रामचंद्र की जय। भया हूँ बिकल बरनत इतिहास, अउ राम रहित धिग जीवन आसा। सो तनु राखी करब मैं काह, जेहि न प्रेम पन मोर निबाह। जिंदगी अधूरा है, राम के बिना ये जियत होना, ये पूरा खइत्ता है। कौशल्या, ते सुन, मोर ये तड़पे के कारण ते नइ अस, एकर कारण मैं हरों, एकर मैं हरों। हाँ, रघुनंदन प्राण प्रीत, अउ तुम बिना जियत बहुत दिन बीते। हाँ, जानकी लखन हाँ रघुबर, हाँ पितु हित चित चातक जलधर। जइसे चातक पक्षी होथे, चातक जो पक्षी होथे, बताए जाथे, ये जीवन में ना बहुत सारा उदाहरण हे। मोर अभी टीकाराम गुरुजी एला एक से एक बात में बता दिही। मैं जीवन ला अध्यात्म में तौलना चाहत हूँ सज्जनों। राम के कथा हम सुने बर रथन, पर वास्तविक राम कहाँ है, कैसा है, दशरथ कहाँ है, लंका कहाँ है, तो वो सब चीज हमारे अंदर है। राम आत्मा रामचंद्र जी सुमत जानकी सीता है, और मन का रावण मारो प्रभु तो तन का दशरथ जीता है। हमन खोजत हन बनी लोभ लालच की लंका, गिद्ध को खाई है। अब भ्रम की उठी यहाँ भवसागर, तो थाह कोई नहीं पाई है। इसका थाह लगाने वाला नहीं। अंतिम शब्द बोल दूं, इसी के अंदर रामायण है और इसी के अंदर गंगा गीता है, और मन रावण को मारो प्रभु तो तन का दशरथ जीता है। राम राम कहत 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 अब अंतिम समय आ जथे। सज्जनों, ये जीवन जो है, राजा दशरथ के मुख से जइसे राम ला पाए बर छह बार निवेदन करे हे, वइसने छह बार कहत कहत का कथे? राम राम कहि राम कहि, अउ राम राम कहि राम, तनु परिहरि रघुबीर बिरह, राहु गए सुरधाम, राहु गए सुरधाम। डायरेक्ट मान के चल, ए जीवन में जे राम राम कहि के ए देह ल तियागथे, कोन कथे? राजा दशरथ न मरे, वो सुरधाम ल तियाग। अरे तरना तो अलग बात है, मगर डायरेक्ट सुरधाम जाना। बोल राजा दशरथ की, सचमुच सियावर रामचंद्र की जय। निवेदन कर दूं, इहाँ बर कइसे समय नइ होत हे गा? अरे हाँ भाई, इहाँ बर मोर समय से नइ होत हे। क्या बात है, बोल राजा रामचंद्र की। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के कस बहाना हे। फेर जाए के कस बहाना हे। बोला बोला सबला जाना हे। तोला मोला सबला जाना हे। फेर जाए के कस बहाना हे। फेर जाए के कस बहाना हे। कैसा होगा वो मौत, कैसा होगा वो मौत, और कब आ जाएगा किसका मौत? अभी तक वैज्ञानिक भी फेल खाए भैया, नहीं जाने हैं ना। मेरे दुकालू राम भाई जी का बहुत फेवरेट भजन, इसको मैं गाना नहीं कहता हूँ दोस्त, ये भजन है हमारे जीवन को जगाने वाला भजन। तोला मोला सबला जाना हे। तोला मोला सबला जाना हे। फेर जाए के कस बहाना हे। फेर जाए के कस बहाना हे। तोला सबला जाना हे। तोला मोला सबला जाना हे। फेर जाए के कस बहाना हे। फेर जाए के कस बहाना हे। सज्जनों, हमें ये भजन अवगत करथे भैया। पानी भरे खाल, कुछ तो नाम कमा ले। लपट झपट के बच ले दुनिया में, अब प्रभु से प्रेम लगा ले। कोनो हा जाथे लइकापन मा, कोनो हा जाथे जवानी मा, कोनो हा जाथे लइकापन मा, कोनो हा जाथे जवानी मा, कोनो हा जाथे बुढ़ापा मा भाई रे, कोनो हा जाथे नादानी मा, कोनो हा जाथे बुढ़ापा मा भाई रे, कोनो हा जाथे नादानी मा। कोनो हा जाथे लइकापन में, कोनो हा जाथे जवानी मा। कोनो हा जाथे लइकापन मा, कोनो हा जाथे जवानी मा, कोनो हा जाथे बुढ़ापा मा भाई रे, कोनो हा जाथे जवानी मा। अरे कोनो हा जाथे बुढ़ापा मा भाई रे, कोनो हा जाथे नादानी मा, कोनो हा जाथे बुढ़ापा मा भाई रे, कोनो हा जाथे जवानी मा, कोनो हा जाथे लइकापन मा, कोनो हा जाथे जवानी मा, कोनो हा जाथे बुढ़ापा मा भाई रे, कोनो हा जाथे नादानी मा। अरे कोनो हा जाथे बुढ़ापा मा भाई रे, कोनो हा जाथे नादानी मा। सज्जनों, ये माटी में सबला तो पाना हे। ए माटी मा सबला तो पाना हे। बेरी जाए के 10-12 हे। बेरी जाए के 10-12 हे। हे मोला मोला सब जाना हे। ए तोला मोला सब जाना हे। बेरी जाए के 10-12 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 हे। तोला मोला सबला जाना हे, जाए के 10-12। सज्जनों, ये जीवन के कटु सत्य हे, अकाट्य हे। जीवन में हम सबला एक ना एक दिन मरना हे। ये दुनिया में हमन ला भेजे हे तो तरे बर भेजे हे, पर यहाँ आके हमन मर जथन, हमन मर जथन, कहात भर हन। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया से तर जाएंगे। ये ना पूछो रे मरकर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे वो उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, ये अमर नाम दुनिया से तर जाएंगे। अवन पीला बत्ती संकेत करथे। सज्जनों, आज ये जीवन ला अगर जोड़ के रखन, तो मानस के एक एक पात्र से जोड़ के रखन। हमन सिर्फ सुनथन भर बहिनी, समझे के प्रयास नहीं करन। ये पढ़ेच ले कुछ नहीं हो। ये 3 दिन नहीं ते 12 महीना पढ़। सुनत हस त गुने बर सीख, पढ़त हस तेला गढ़े बर सीख, पढ़त हस तेला गढ़े बर सीख। पढ़ेच ले का हो, नहीं त एमे तोर घर में गा, एकर अध्ययन करके देख, मैं जानों कुछ नहीं, मगर एकर बारे में ते कुछ नहीं। 100 काम छोड़ के स्नान कर, 1000 काम छोड़ के एक चौपाई रामायण पढ़, अउ लाख काम छोड़ के ये जीवन चलाए बर भजन करके भोजन कर। ईमानदारी से कहत हँव बहिनी, तोर जीवन में कभी संकट नहीं आए। रामायण रखे हे, बंधा हे, टंगा हे, खोंचा हे, ओ अगरबत्ती के मारे दिहा दिहा कई घर के रामायण। जात हे तहन बइगा कर, जात रे, काकर लइका देखही ते, बइला कइसे नहीं रेंगही ते, रामायण के त अध्ययन कर। तो लइका पद होही त मोर कर फोन लगाबे, 750 घंटा म हमन लइका चुप कराए बर जाथन। रोथे ते मन ला। कइसे रोथे ते? ए बुता ल करके देखना एकर। कहाँ इहाँ करइया हे? टंगा हे। सज्जनों, ये जीवन के अकाट्य हे। हम सबला ये दुनिया म हो, काल बैरी कोनो ल नइ छोड़े रे मयारू, अउ पोंसे मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू। बोल राजा रामचंद्र की। काल बैरी कोनो ला नइ छोड़े रे मयारू। अरे पोसे मैना पिंजड़ा ले उड़ी जाही रे मयारू। ये पोसे मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू। मोला बड़ शौक लागिस भैया, रामायण मंच में जातेंव कहिके, मोला डर लागथे गुरुजी। चौथा मंच होथे स्टार्ट करे। रामसत्तम काली अउ जाहूँ, 17-18 कंटिन्यू हे, पर ए ह मोला डर लागथे मंच। अब मोला शौक लागत हे, गुरुजी कर फोन करेंव, "गुरुजी, रामायण पढ़ते हो, बड़ पैसा कमात हे।" माँ कसम, तुंहर गाँव के रामायण करई में, तुंहर गाँव के पैसा देवे में आदमी मोला जाग देख कार ले कार। रामायण के पैसा में कार ले, रामायण के पैसा में बड़े बड़े बिल्डिंग तैयार करे। तुमन का करे हो रामायण करा के? सुधार लाओ जीवन में। अब तुम्हरे गांव के पैसा से मोरो कर कार हुई, देखो इधर। त रामायण करवात भर हो, अब तुम्हर गांव रामायण पढ़ के पैसा कमा के आदमी बिल्डिंग बनात कार लेत हे, अब तुमन रामायण करा के काय करत हो, तेला पहली बताओ। छोड़े हस तोर सास सन झगड़ा होय, छोड़े हस तोर देरानी जेठानी, जमा दूं रे कहे बर। ये तो हाल है। अरे पोसे मैना ये पिंजड़ा ले उड़ी जाही रे मयारू। अरे पोसे मैना पिंजड़ा ले उड़ी जाही रे मयारू। पोसे मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू। पोसे मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू। काली बैरी कोनो ला, काली बैरी कोनो ला नहीं छोड़े रे मयारू। अरे पोसे मैना पिंजड़ा ले उड़ी जाही रे मयारू, पोसे मैना पिंजड़ा ले उड़ी जाही रे मयारू। पोसे मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू, पोसे मैना पिंजड़ा ले उड़ जाही रे मयारू। ये पिंजड़ा के दरवाजा कौन डहान ले जाही, कौन डहान ले जाही। ये पिंजड़ा के नौ दरवाजा कौन डहान ले जाही, कौन डहान ले जाही। अरे ये पिंजड़ा के नौ दरवाजा कौन डहान ले जाही, कौन डहान ले जाही। ये पिंजड़ा के नौ दरवाजा कौन डहान ले जाही, कौन डहान ले जाही। अरे कोन ला पूछबे, कोन ह जानथे, कोन एला बताही, कोन एला बताही। कोन ला पूछबे, कोन ह जानथे, कोन एला बताही, कोन एला बताही। बड़े बड़े संत महात्मा, दुनिया के दिशा निर्देश देने वाला, एक्सीडेंट में मर गए गुरुजी, एक्सीडेंट। आदमी के लाइन लगे रहे, लाइन। दिशा निर्देश देने वाला गुरुजी एक्सीडेंट में मर गया। आहा। कोन ला पूछबे, कोन ह जानथे, कोन एला बताही, कोन एला बताही। काली बैरी कोनो ला, काली बैरी कोनो ला नहीं छोड़े रे माया। अरे पोसे मैना पिंजड़ा ले उड़ी जाही रे मयारू, पोसे मैना पिंजड़ा ले उड़ी जाही रे मयारू। हे डारा ले टूट के पाना गिरी, जाके भुइयां म जी। हरि बोल, डारा ले टूट के पाना गिरी, जाथे भुइयां म जी। ये डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। ये डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरी, जाथे भुइयां म जी। ए, डारा ले टूट के पाना गिरी, जाथे भुइयां म जी। ये डारा ले टूट के पाना गिरी, जाथे भुइयां म जी। जाथे भुइयां म जी। प्रेम से बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। सियापति रामचंद्र की जय।